ଆପଣମାନଙ୍କର ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନର ଭାର୍ଯ୍ୟା ଗୁଣ୍ଡିଚା ହୃଦୟରୁ କଲିଜା ଦୋହଲି ଗଲା। କହିଲା ହଇରେ ତୁ ଏଡେ କୃତଘ୍ନ, ତୁ ଏଟା ଏଡେ ବେঈମାନ, ତତେ ଠାକୁର କରିକି ହୃଦୟରେ ମୁଁ ବସେଇଛି, ତୁ ମୋ ଚେର କାଟିବାକୁ ଗଲୁ। ତତେ ଧର୍ମ ସହିବନି। ଖଣ୍ଡିଆ ହେଇଯା। ଆଉ ତୁ ଯଦି ଛାଡିକି ଛତିଆକୁ ଯିବୁ, ମୋ ବଂଶ ତ ବୁଡେଇ ଦେଲୁ, ଆମର ପୂଜା କିଏ କରିବ? ଆମର ଶ୍ରାଦ୍ଧ ଆମକୁ କିଏ ପିଣ୍ଡ ପକେଇବ? କିଏ ଦବ? ନା ଏଇଥିପାଇଁ ମନ ଦୁଃଖ କରିଛ? ମୁଁ କଥା ଦଉଛି, ତୋ ବଂଶ ବୁଡି ଗଲେ ବି ମାଲୋ ମୁଁ ତୋର ପୁଅ ହେଇ ତୋରି ପୂଜା କରିବି, ତୋରି ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେବି। ନା ସତ କହୁଛୁ ନା? ହଁ ନା ଯଦି ସତ ମୁଁ ଆଗରେ ନିୟମ କର, ଏହି ବର ବାବୁ ଅଛି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇ, କ୍ଷେତ୍ର ଛାଡି କେବେ ଚାଲି ଯିବୁ ନାହିଁ, କ୍ଷେତ୍ର ଛାଡି କେବେ ଚାଲି ଯିବୁ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଏତିକି ବର ଦେ, ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର କେବେ ଛାଡିକି ଯିବୁନି। ରାତ୍ର 5 ଘଡ଼ି ଯାଏ ତ କବାଟ ପଡ଼ିଥିବ, ତ କବାଟ ପଡ଼ିଥିବ, ଖାଉ ଭୁଜୁ ଜଗନ୍ନାଥ ହାତ ନସୁଥିବ, ଖାଉ ଭୁଜୁ ଜଗନ୍ନାଥ ହାତ ନସୁଥିବ, ଖାଉ ଭୁଜୁ ଜଗନ୍ନାଥ ହାତ ନସୁଥିବ। କହିଲା ପ୍ରଭୁ ଏତିକି ବର ଦେ, ରାତି 5 ଘଡ଼ି ଯାକେ ତ କବାଟ ପଡ଼ିଥବ। ଆଉ ଗୋଟିଏ ଜିନିଷ କଲା, ଲଜ୍ଜା ନାହିଁ ତ ମୁହଁରେ ଏଡ଼େ ଅବିବେକ, କ୍ଷେତ୍ରରେ ସଦା ସିନା ବହି କଳଙ୍କ, ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ସଦା ସିନା। କହିଲା ତୋ ମୁହଁରେ ଲଜ୍ଜା ରହିବନି, ସଦାବେଳେ କଳଙ୍କ ତୋ ଦେହରେ ବୁଡ଼ି ହେଇଯିବ। କଥାଟା ଅଲଗା ମାର୍ଗ ଗତି କରୁଥିଲେ, ଠିକ ଅଛି? ତୋ ମୁହଁରେ କଳଙ୍କ ବୋଳା ହେଇଯିବ, ତୋ ମୁହଁରେ ଲଜ୍ଜା ରହିବ ନାହିଁ। ସେତିକି ନୁହଁ, ବଢିଆ ସାର୍ଟ ତ ପିନ୍ଧିଛ। ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର। ନମସ୍କାର। ନନ୍ଦିନୀ ଦେଇଛି ବୋଧେ। ଜୟ ହେ ନନ୍ଦିନୀ ଈଶ୍ୱର, କେ ବର୍ଣ୍ଣିବ ମହିମା। ସ୍ତ୍ରୀ ଗୋଟେ ପାଇଛ, ମାନିବାକୁ ପଡିବ ଭାଇ। ଆମର ତ ଦେହ ହେଇଥିବେ ଜମା ଝଡୁନି। ହଉ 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 ହଉ। ସଜନ ବର୍ଗେ କହିଲା ସେତିକି ନୁହଁ, ଆଉ କହିଲା ଜୀବନରେ ଯୋଉଠିକି ଯିବୁ, ଯେତେବେଳେ ବାହାରିବୁ, ଯୋଉଠିକି ଯିବୁ, କହିଲା ଗଳା ଧକ୍କା ବାଜୁଥିବ ତୋର ଗ୍ରୀବାରେ, ଯୋଉଠିକି ଯିବୁ ଖାଲି ଗଳା ଧକ୍କା ତୁଠେଇ ବାଜିବ, ନାଇଁ ଗଳା ଧକ୍କା ବାଜିବ। ଗଳା ଧକ୍କା ମରା ଯାଉଥିବ, ପୁଣି ତାର ପାଶେ ଆସି ପଶି ଭୂଷଣ ଏହି ମୋ ଅଭିଶାପ ଜଗ ନାଥ ଘେନା।
ଏତିକି ଅଭିଶାପ ଦଉଛି ଯୁଗେ ଯୁଗେ ବେକା ଧକା ଖାଉଥବୁ ତାପରେ ମନ୍ଦିରରେ ବସିଥବୁ ହଉନି ଯୋଉ ଶ୍ରୀଗୁଣ୍ଡିଚା ଯାତ୍ରା ହଉଛି ଠେଲୁଛନ୍ତି ପଣ୍ଡା ପିଲା ପେଲୁଛନ୍ତି ଠେଲୁଛନ୍ତି ପେଲୁଛନ୍ତି ନେଇକି ମନ୍ଦିର ଭିତରେ ପୁରଉଛନ୍ତି ମୁଁ ତତେ ଏତିକି ଅଭିଶାପ ଦଉଛି ଯୁଗେ ଯୁଗେ ତୁ ଗ୍ରହଣ କରିବୁ ମହାପୁରୁ ଜଗନ୍ନାଥ କହିଦେଲେ ହଁ ରେ ମା ତଥାସ୍ତୁ ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ଗୁଣ୍ଡିଚାଙ୍କର ମରଣ ହେଲା 18ଟା ପୁଅ ମରିଗଲେ 18ଟା ପୁଅ ହେଲେ 18 ନଳା ଆଉ ଏ 18 ନଳା ପାଖରେ ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ଗୋଟିଏ ବାପା ହିସାବରେ ଛୋଟିଆ ନଳା ହେଇକି ରହିଲା ଆମେ କହି 18 ନଳା କିନ୍ତୁ ଗଣିଲା ବେଳକୁ ବାପା ହଉଛି 19ଟା 19 ନଳାକୁ 18 କାହିଁ କହୁଛେ ନା ପୁଅ ହିସାବରେ କହୁଛେ 18 ବାପା ହଉଛି ଗୋଟିଏ ମିଶିକି 19ଟା ନଳାରେ ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନର ସ୍ମୃତି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଯାଇଛି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ବଡ଼ ଦେଉଳରେ ହେଲା ଏହିଠାରୁ ହୋତା ପୁଅ ମାଗିଲା ବିଦାୟ ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ଦକ୍ଷିଣା ଯଜମାନ ଦିଅ ମାଗିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ଯେ ଦକ୍ଷିଣା ଦରବାରେ ଆସିଦେବେ ମୋ ଯଜମାନ ସିନା ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ହେ ହଟିଆ ଠାକୁର नारायण कृपा करंतु प्रभु मंगल करंतु सर्वारिष्ट नव कले भर विदायर बेल सिना ब्राह्मण होइला ठारू ब्राह्मण जे विदाय मागिला मो समुदी कहीदेले गणेश मुंड ए हाथी मुंडटा लागिगला गणेश ठी से हाथीर गंडी कौन होला हाथी मुंड कुआड़े सागर रे पइला लक्ष्मी कांडी रे बांधी देले से नड़िया हला जो गंडीटा पड़ी रहिला ता माँ डाकिला कहला हयो पार्वती तम छुआ मुंड पाई मो छुआ मुंड काटिदेल कहीं तमे देवता माने जदि एमितिया ऑपरेशन जानिदेल जो मुंडटा बोपा शिव काटिले सेई मुंडटा को न लगई गोटे मनीष गंडी रे हाथी मुंडटा ऑपरेशन कल केमिति प्लास्टिक सर्जरी कला तेमे तो ता प्रमाण जानिना मोठू शुणिकी कही गजाननम भो गगनादि सेवित पीठवस्त्र सरसिर हे क्षण जो मुंडटा बापा काटी तमें से मुंडटा को न लगे उत्तर को दिग कर गोटे निरीह हाथीर मुंड जीव हत्या करवा देवता मानकर कौ पुण्य गुण है आमे ओल्टपुर जीवा मो हाथ कटिगला
ମୁଁ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ପୁଅ ଓଲଟପୁର ଡାକ୍ତର କହିବ ସେ ରାସ୍ତାରେ ଗୋଟେ ଲୋକ ଯାଉଛି ତା ହାତ ଆଣି ଲଗେଇ ଦିଅ ତା ହାତ କାଟି ଆଣି ଲଗେଇଛି ରଖିବନି ତା ଜୀବନ ଓ ଏଇଟା କେମିତି ହବ? ପାଲା ଗାଇବାକୁ ପଳେଇ ଯାଇଛ ତମର ଦର୍ଶନ ଅଛି ତମର ଧର୍ଷଣ ଅଛି ଯୋଉ ପାଲାରେ ଫିଲୋସଫି ନାହିଁ ଯୋଉ ପାଲାରେ ଲଜିକ ନାହିଁ ସେ ପାଲା ପାଲା ନୁହଁ ସେ ପାଲା ନୁହଁ ଶୁଣ ବାପ ପୁଅଙ୍କର ଯୁଦ୍ଧ କାହିଁକି ହେଲା କାହିଁକି ହେଲା ଆଉ ଯଦି ହେଲା ଗଣେଶ ଯୋଉ ମୁଣ୍ଡ ଶିବ କାଟିଲେ ସେଇ ମୁଣ୍ଡ ଲାଗିଥାନ୍ତା ଗୋଟେ ନିରୀହ ହାତୀ ତା ମା ଆଖିରୁ ଲୁହ ବୋହି କାନ୍ଦୁଛି ପର ଛୁଆର ମୁଣ୍ଡ କାହିଁ କଟାଗଲା କଣ ପାଇଁ କଟାଲା ପାର୍ବତୀ ସର୍ବମଙ୍ଗଲ୍ୟ ମଙ୍ଗଲ୍ୟ ଶିବେ ଶିବାର୍ଥ ସାଧିକେ ଶରଣେ ତ୍ରୟମ୍ବକେ ଗୌରୀ ନାରାୟଣୀ ନମସ୍ତୁତେ ମାଲୋ ଗୋଟେ ସେଇଭଳିଆ ଯୋଗ୍ୟ ସ୍ୱାମୀ ପାଇବା ପାଇଁ ଏ ଜଗତ କରତି ଦୁର୍ଗେ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ମା ଦୁଲା ଦେଇ ଠାକୁରାଣୀ ଯୁଗ ଯୁଗ ବିତିଗଲା ତପସ୍ୟା କଲେ ଆହାର ଛାଡ଼ିଦେଲେ ବିହାର ଛାଡ଼ିଦେଲେ ନିଦ୍ରା ଛାଡ଼ିଦେଲେ ଆପଣ ମାନଙ୍କର ବିଶ୍ୱକବି କାଳିଦାସ ରଘୁବଂଶ କାବ୍ୟରେ କହିଛନ୍ତି ସା ସମ୍ଭବତି ଭି କୁସି ମେରିଲ ଦେବୀ ହୋ ଜ୍ୟୋତିର୍ଭିରୁଧ୍ୟୋତ ଭିରିଭାଦ୍ରିଜାମା ସରିଦିବ୍ୟ ହୋ ଗୈରି ବଲିୟମାନ ये रामे चुमाना भ्रणांतकासे बाबू मानकर निर्देश आसिलानी आज पालार पूर्णाहुति विवाहर हम प्रभुंकर ठाकुराणी ठाकुर ठाकुराणी केमिति बाहागर होए कुसुम लता जेमिति झाउली पड़े पार्वती तपस्या करी करी झाउली पड़ी चपती ब्राह्मण वेशरे शिव बस केन अन्य मनस कह मु कहले कह आड़े लक्ष्य अल्लाह सरू डाकिदेबा ब्राह्मण ब्राह्मण वेशरे रुद्र हेले उपस्थान पार्वती को बुझाइबा पाई एबे मन ब्राह्मण वेशरे शिव पहुंची गले कहले तमे किए आटिया आड़े शुणु व्यस्त कहीं होचु बागर जाए गले बागरटा हम ना मन करदेवी फूल छिंडी लगी जीव पार्वती तुम्हें व्यस्त हो पार्वती ना प्रभु आपण जने ब्राह्मण ना ये तमें गोटे झील ये जंगल भितर कहीं तपस्या करुच ना मु मंगलमय सत्यं शिवं सुंदर तपस्या करुच्छे मो जीवन सहारा दरकार ब्राह्मण जनक निजे शिव बेशरे जाइछ कहले सेटा काई बाहा ये घर द्वार नाही तार मशाणी रे से बुलुछि जाति गोत्र जन्म नाही मनरे बांधिछि सेटार घर नाही द्वार नाही छाल पिंधुछि उलग्न रहुछि मशाणी रे बुलुछि तम तम भलिया सुंदरी स्वर्ण चंपक वर्णाभ्या कोटि चंद्र समप्रभा गोटाए चाउल गढ़ा हे पद्मिनी जातिया नारी तम भलिया झील तमे जदि कहब मु इंद्र सहित तम बाहागर करदेबी दरकार नहीं मोर आवश्यक नहीं इंद्र को राजी नुह ना गोटे काम कर कौन तम बाहागर मु चाहिए वैकुंठाधिपति नारायण जे वैकुंठ विलास व्यसन बसी नारायण सहित मु तुम मध्यस्थी होगी बाहर करदेवी दरकार नहीं दरकार नहीं ना इंद्र को बाहाई पारिबनी ना नारायण को बाहाले तमे खुशी रे रहिबो जमा खुशी रही कुबेर को बाहाले धनी हेकि रानी हेकि रहिबो मोर आवश्यक नहीं जमराजा को बाहाले तमे काल नियंत्रक करिवो तथापि मोर आवश्यक नहीं ये मशाणिया जटियाटा पछरे काई ताकू तपस्या करू गोसेई मु आपन को हाथ जोड़ची जहा कहबार अछि मते कोंतु धारो धारो धरिया नयन हरुनी रोएबे वाक्य संयम करन्तु हे विप्रवर पूज्य कान
पार्वती लिखुची ब्राह्मणर पाद को धरी पकेले कहले तमे जाति रे ब्राह्मण तम कांधे यज्ञ उपवित हे ब्राह्मण गोसाई मु तुम गोड़ धरुची तुम पाद धरुची तमे सबू कह मंगलमय नारे निंदा मते करि पारिबो ना से जटा बिंदु की मशाणी रे बोलू ए दुनिया रे जदि विवाह करिमी केवल से शिव ब्राह्मण कहले रे सेटा को बाहा हो ना तू जहा को बर माने जो अरे रे मोर मरीचु रे मोर वरना ये संसारी से ही नो ही रे अरे संसारी से ही पार्वती की परीक्षा करने गोड़ धरी पकड़े स्वामी निंदा सही पाइले बो बो कांदिले कहले हे गोसाई तमे जदि ये स्थान छाड़ी न जीव ए जंगल भितर जो पुष्करणी देखुछ आ पदुटिया जदि परीक्षा करी देख मंगलमय सत्यम शिवम सुंदरं नाम मते कहबो दास देवी आज मोर ओलड़ा जीवन त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते जते बेले शिव जानी पाइले आ किछि बाट नाही बापा ये ब्राह्मण वेश को छाड़ी निज रूप को धरिले कांदी कांदी जोग माया को आलिंगन कले पहले पार्वती मु हारी गली ये दुनिया रे कौसी नारी कामाग्नि शक्ति मते कंदर्प को जे दर्प विनाशन करिछि तमर प्रीति पाई नहीं तमर भक्ति तमर त्याग तमर तपस्या रे मु हारी गली कोले रे नहीं बसई देले एतिकी बेले आज्ञा हला कोन आकाश रे अप्सरा माने ओल्हे आसिले ए इंद्र डाकु छब्दी मणिमा हे मणिमा ब्रह्माड़ा को छब्दी उहारी एतिकी बेले देवांगना माने दिगी बेले रे हुड़हुड़ी हरिबोल शंख ध्वनि करी आगे आसिले ए काळे बाजिला शंख मंगल माहुरी हुड़हुड़ी सब दे गंभी उठे हुड़हुड़ी घंटा घंटा बाजा मर्दड़ संकीर्तन नाम चारिआडे मुखरित हो जाउछि बंधु विवाहर उत्सव शंकर पार्वती हम देवांगना माने आसिले स्वर्ग अप्सरा माने आसिले देवादेवी यक्ष रक्षक किन्नर माने आसिले हे मंगलमय हे मृत्युंजय शंकर भगवान हे पार्वती हे जोगेश्वरी हे भगवती हे विश्व ब्रह्मांड को कल्याण दृष्टि रे चाहिए था प्रभु काले बाजिला शंख मंगल महु